हमर शूटिंग अब एकदम पूरा हो गए हे, देख सकते हो। अब हमन घर जाने वाला हवन। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, लाइक कमेंट शेयर जरूर करहू, अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर। तो हमारा भिंभोरा एपिसोड पाँचवा का शूट लग चुका है। गांव का नाम मैं भूल गया, कांकेर के अंतर्गत है ये। मलाज। अउ मलाज, हाँ। तो अभी बीड़ू भैया समझात हे, सीन ऐसे है, कार ह पासिंग है, अउ एमन भैरा कका ल खोजे बर निकले पूरा परिवार। कौन कौन? घुंघरू, बीड़ू, बाबू, जो कौन है? बीड़ू। बीड़ू थोड़ा सा ना सिटियाल बाज है। तो समझ रहे हो सिटियाल का मतलब? तो सीन वही है कि लड़की ला लाइन मारी, ऐसे सीन है। भैरा कका ल खोजे जात मोला भैरा का। चलो जाओ अंदर जाओ। मलाजगुंड जाना मांगता तेरे को। And action. अरे बुढ़ू, अपुन ले जाएगा ना, काय को टेंशन ले रही है? अरे भाई, नहीं ले जा सकते ना। अच्छा, हाँ ना। ऐसे दिखता बा। वो वाला कहाँ वाले है? मला अउ को चकबे से नाचत रहो ना। हो गए का? हो गए। कैसे हो? मैं बंद अच्छा, करूँ? मैं इशारा ही मैं बंद कर दूंगा ना। छूते पे ना। हो गए का? हो गए। एक झन बताओगा भी सारी कंफ्यूज मत। नहीं, नहीं, वैसे नहीं ना मैं। यही कहा था, म्यूजिक बंद कर। नहीं, पूरा ही चले बर देबे, मैं बस ऐसे बोलूँ। तो वो म्यूजिक खत्म होए के बाद हाँ, हाँ, भाई। म्यूजिक खत्म हो गया, बंद करिस त खत्म। हाँ। जैसे वो है ना, हो गया, मैं बंद करूँ, तब होही, नहीं तो चलही लंबा। हाथी तक मर जाथे इसे कि। मोर एक के रापट में हाथी तक मर जाथे। नहीं, एक मुट्ठा मारत कटा जाथे। ठीक है। एक रापट मारो ना, कटा जाबे। कटिंग बढ़िया, बहुत बढ़िया, एक नंबर। Oh my God! चलो, ठीक है। आजा, आजा। इतने फिर। सजेस्ट ले ले नोनी मन के। अब अच्छा से बोलो। चलो भाई, ये खाली कराओ ये वाला लोकेशन। पहली के लाइन में कुछ भी करा था ना, कोई मतलब नहीं है। पहले लिफ्टिंग भी नहीं, कोई मतलब नहीं। चल भैया। हाँ, मतलब पहले जो कैमरा रोलिंग, कोशिश कर दे। लाइट। मैं नजर रखे, ते जल्दी पहुंच। लताई में लुका दो साले ला। कैसे सर? लंबा देना रे। अमलेश, मोला देख। हमला कोन को दही? ए, अमलेश, चल, मैं देत हूँ। उही जरा को दादा ना, हमला कोन को दही? 2, मतलब ना, 2 मिनट की कहा दे, 2 सेकंड एक्स्ट्रा दे। चल, एक, दो, तीन, एक्शन। कैसे चित्र भाई, मैं नजर रखे, ते जल्दी पहुंच। तो वो ऐसी तैसी। रुक ना, बोलन तो दे। तो उतने टाइम तक तो धराई है। अरे अंकल, टेंशन काय को ले रहा? अपन है ना, आपको जुगाड़ करेगा, ठीक है? एक मिनट। एक्शन। बने भागो, बने भागो। दौड़ा रे, बने। And action. Cut, cut, cut. सही। एक नंबर बने। रे, चुपका दे। देख रहा साले मोट्ठू ला। ओकरे से दिक्कत हो रे, कम खाए कर। ओए, हाँ, देख ना। सर, इधर से आ जाइए। एक नंबर वाली। हाँ, सर, ये मला जाइसे के। आओ, एक धक्का दिया। सुन ना। ए, एती ले से धक्का दी क्या? कैसे हो गया है? सारे क्वालिटी है रे। ढाक हो गए। ए बाबू। नहीं, कुछ और लगाओ, सुन ना जी। लगाओ दिमाग। ओए, दिमाग नहीं का। अरे, पड़ाक ले देवा देन का। कौन हो, कौन हो? हाँ, एक झन होगा, अबला नारी। जवानी। अरे, आप का तो? आपका तो। मुड़ी पड़े। दिखत हस भैया, अमलेश नागेश के प्रोडक्ट। हमार मन के आज फाइट सीन यहाँ होने वाला है डामर प्लांट में। ओ का कलवा भाई? साला तुम पुलिस वाला मन ना कुछ काम के नहीं हो। साला जे आदमी पे स्केच बना रहे हो ना, वही आदमी नो हरे। ए कलवा भाई, हाथ मत उठा। अबे काम ही वैसे करे हस तेहा। ज्यादा बात नहीं करना है मोला। ओ भैया, यहाँ दो। ज्यादा रिएक्शन नहीं दे रहे कहीं नहीं। देखे तो रिएक्शन आ गया ना सर। एक्शन। आ दो भैया, आ दो। यादव, यही आदमी हरे जेकर मोला तलाश है। सारे में तो ही चोर हरे। परसू, ऐसे पकड़ के रख, मैं आत हूँ। लेंस नहीं पे लेफ्ट कर। वो जो भी हो। ए, मोहित, ओवर लेंस। लेव ना रे। एंड एक्शन। ऐसे कोतरा कस खड़े तू रहा। हाँ, तो कर मन के सही पड़ गए का? अबे, कपड़ा गिरा के रे। दू ठो दुख पावत हे। सिलेक्शन के अलग, गांव के अलग। ओकर से कोई मतलब नहीं, ओकर वहाँ। वो झोला कहाँ हे, तेल ला पहली बता। झोला घर में है। चल जावे घर। घर चल, घर चल। चल घर जाओ, चल। झोला कहाँ हे, तेल ला। वही चोर मन हरे ना? हाँ सर। अंदर कर साले। नहीं मालिक, छोड़ दे। वो पैसा कहाँ है? पैसा कहाँ पे? वो तो हवे मालिक। परशुराम। जब पैसा जब्त कर। कैसे करता जी तू मना? पैसा जब्त कर। परसों तोला पैसा जा रहे धर कहीं तब ते जाबे। यादव, ये वही चोर है ना? ये बैग बैठा कर है। जी सर। ये वही रॉबरी चोर मन है ना? हाँ सर। पकड़ साले ला। पैसा कहाँ पे? ओ, तो हमारे पेटी में हवा। परशुराम। जी सर। जब्त करो पैसे को। जी सर। चल रे, ओती बैठो। बैठो साले मन ला। बोलने लगेगा। बैठो। बैठ बे। बैठ। तोला अलग से पता लगी। ए, इधर आ। चल, चल, चल। चल, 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 ही में ले, ही। करूँ करके सोच के स्टार्ट करा। बहुत सोचे समझे के बाद ही मैं ह स्टार्ट करे। और सबसे बड़ी बात तो मैं कुछ सीखूँ ओकर से ही करके करे। और शूट करें तो पता चलिस कि कैसे होथे शूट, का होथे, समय ला कैसे मेंटेन करना है, या तो कुछ भी चीज़ ला, प्रोडक्शन टू प्रोडक्शन या फिर जो भी शूट के दौरान होथे, सब ला मेंटेन कैसे करना है, सब सीखे के मोला वो मिलिस हे। और साथ में सबो को हेल्प मिलिस हे, ठीक है। और सबसे ज़्यादा कीमत होथे समय के, पता चल कि समय कितना की बलवान है करके, है ना? मतलब तो बहुत सारा खामी मोर में है और कुछ कुछ खामी हमारा जो संगी कलाकार करे, मोर मैं नहीं बोलना चाहूँ, लेकिन ऑन the camera तो नहीं रही है, बट ऑफ कैमरा रहिस हे कुछ कुछ खामी, जो जैसे कि अपन संगी संगवारी जेकर साथ में हमेशा रहना है, ओकर साथ मनमुटाव नहीं करना चाहिए। और जब हमन ह साथ में हवन, साथ में काम करत हन और लगातार काम करना है, उम्र भर काम करना है, यही अगर लाइन चुने हो तो बिल्कुल भेदभाव के पीछे वाला बात नहीं होना चाहिए। और कोई भी नहीं है ऐसे लगिस नहीं है, लेकिन कभी कभार हो जाथे तो। और बस आज जे मैं ह 10 एपिसोड सोचे रहे हूँ, वो ह पूरा नहीं कर पाए, लेकिन कभी फिर आगामी समय में एक आध प्रोजेक्ट फिर काम करूँ तो मोला ज़्यादा मेहनत करना पड़ही, काबर मैं कितना पानी हूँ, मैं कैसे हूँ, ये सब मोला पता चल गइस हे। और ओकर सबसे मैं मेंटेन करे कोशिश करूँ फिर से। तो बिल्कुल सबको कोई ला बहुत बहुत धन्यवाद कि अपन कीमती समय निकाल के आओ उमेश भाई, सबको कोई ला। और माफ़ी चाहूँ कुछ गलती होगी तो, और माफ़ी, माफ़ करूँ भाई, वो आवे गलती बिल्कुल। जी सर। ठीक है, तो आज चलो खड़ा हो जाओ। तो आज हमार सीरीज के जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो तो संगवारी हो, हमर शूटिंग अब एकदम पूरा हो गए हे, देख सकते हो। अब हमन घर जाने वाला हवन। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। बाकी बात ला हमन ले जाइए अब। अउ सीजी मिक्सर ला सब्सक्राइब जरूर करहू। खजवान दे रे। ये है ना, हर वीडियो में। अउ संगवारी हो, अगर किरिया ल नहीं देखे हो तो जल्दी जाके देख लो। बाबू ज्ञानेश कौशल। सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करू और बेल आइकन ला घंटा दर पे बाजू। उमेश भाई, जाते मयारू। सीख एक दूसरे से लगे रहिथे, हमेशा सीखना चाहिए एक दूसरे से, चाहे वो अब्बड़ दिन के चाहत रहिस कि उमेश भाई संग काम करा ऐसे करके। और मिल के काम करें, मिल के काम करें, बहुत अच्छा लगिस हे। बहुत कुछ सीखे हैं और बहुत कुछ जानकारी लेके जाऊँ। डायरेक्शन के बहुत ही, मैं हा तो सोच के ही हैरान रहे हूँ कि उमेश भाई कैमरा और ओमे डायरेक्शन करना है भिंभोरा के, एकदम वो लगत रहिस कि मोर एक्सपीरियंस आदमी संग काम करत हूँ मैं, लेंदरा पेंदरा बाप पुरखा म पहली बार। तब भाई बहुत जोरदार है, खतरनाक, जेन में भी एकदम लूप होय, क्योंकि भाई यहाँ ऐसे, वो ऐसे, ये ऐसे, एकदम परफेक्ट है। उमेश भाई बहुत जोरदार आदमी है, दिल खुश हो गया यार भाई संग काम करके। सबके साथ काम करें, आप मन के साथ भी काम करें, बहुत अच्छा लगिस और मजा आइस। आगामी ऐसे भी काम करत रहिबो और यही भाईचारा चाहिए मोला और फ्यूचर में यही सब टीम वर्क चाहिए जो कि होए है हमन के साथ और बहुत ही अच्छा काम है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। एक्शन। अरे खोजा रे साला, कहाँ चल दिस डोकरा? ससुर के बहन दमाद रे। ससुर के बहन दमाद नो हे मालिक, ससुर के नाती हे। अबे तोर ससुर आगे लुकाव रे साले।